ओम महेश्वर ओम ब्रह्मा ओम ब्रह्मा विष्णु ओम महेश्वर तार भल पाठ हम देखिए ओम श्री सिद्धि देवस्ता सविता पुनातु सर्वमित्रणं सर्वगणं समर्पं ତମେ ସେଠି ଆସିଲେ ମୁଁ ଜାଣିପାରିଲି ଏଠୁ କାକଟପୁର ହଁ ହଁ ଜାଣିପାରିଲି କାକଟପୁର ନିଆଳି ଗୋବିନ୍ଦପୁର ସେଇ ରୋଡ଼ ବର୍ଷଦା ଅଡ଼ଶପୁର କଣ କହୁଛ କଣ ପାଠ ପଢ଼ିବ ତୁ ଦେଖିବୁ ବୁଝିଲୁ କଣ ପାଠ ପଢ଼ିବ ତୁ ଦେଖିବୁ ଏମ୍ଆଇ କରିବୁ ଏମ୍ଆଇ କଣ ଫୁଲ୍ କର କଣ ଏମ୍ଆଇ ତ କରନ୍ତି ଇଞ୍ଜିନିୟରିଂ ଆଜି କରୁଥିଲେ ମେକାନିକାଲ ଏମ୍ଆଇ ଗୋଟେ ବିଟେକ୍ ଓହୋ ତାପରେ ବି ଆଇଲା କେତେ ପାଠ ପଢ଼ିଛୁ ଆପଣ ଆମେ ତ ମୁଁ ତ ପଢ଼ିନି କିଛି କଲେଜ ତମେ ପଢ଼ିନ କଣ ପଢ଼ିଛି ଆମେ ହଉଛୁ କଣ କହିଲ ଆମେ ପାଠୁଆ ଆମେ ଯୋଉ କଲେଜରେ ପଢ଼ିଲ ସେଭଳି ଇଂଲିଶ ଟୁ ଇଂଲିଶ ପଢ଼ିଲ ଇଂଲିଶ ଟୁ ଇଂଲିଶ ଶୁଣିଲ ଓକେ ଆମେ ହଉଛୁ ପାଠୁଆ କଣ କହୁଛି ତମେ ଯୋଉ କଲେଜରେ ପଢ଼ିଲ ସେଭଳି ଇଂଲିଶ ଟୁ ଇଂଲିଶ କହିଲ ଇଂଲିଶ ଟୁ ଇଂଲିଶ ଶୁଣିଲ ତମେ ଏଇ ଦେଶ ଦୁନିଆ କଥା ତମେ ଜାଣିବ ଆମ ସାଂସ୍କୃତିକ କଲେଜରେ କଣ ଅଛି କହିବା ଆମେ ହଉଛୁ ପାଠୁଆ ତମେ ହଉଛ ବିଦ୍ୱାନ କି କଥା ଡିଫରେନ୍ସ ସେଇଆ ଆଜ୍ଞା ଫ୍ୟୁଚର ପୁରା ଉଜ୍ଜଳ ତାରି ପାଇଁ ହଉଛି ନା ହୋମ ଯେତେ ଜଳିବ ତମ ବାହାଘର ଯଦି ଦୁଲଦୁଲେଇ ଜଳେ ତମ ଭବିଷ୍ୟତ ପୁରା ଉଜ୍ଜଳ ହୁଏ ଆଉ ଯଦି ନିଆଁ ଲିଭିଯିବ ଜଳିବନି ପୋଡ଼ୁଥିବ ହଉ देख ना रानी ए नाना बनी आपको मोइलन देख ହୋମ ଯେଉଁ ହେବ ଲଗେଇଲା ବେଳେ ସେ ଜଳିବନି ଲିଭିବ କୁହୁଳିବ ଏଇ ଟିକେ ଟିକେ ଜଳିବ ଏସବୁ ଭଲ ନୁହଁ ବୁଝିଲେ ବାହାରଙ୍କର ଦୋକାନ ପୂଜା ହେଉଛି ଝାକି ବସିଛି ମୁଁ ବସିଛି ବୟା ବି ଲଗେଇଲେ ହେବ ଜମା ଜଳିବ ହେଲାଣି 30 ବର୍ଷ ସେ ରଜାକୁ କହିଲେ ଗଣି ଇଏ ଠିକ୍ ହେଲାଣି ଔଷଧଟା କେଉଁଠି ଦେବା ମାନେ ପଛ ପଟେ ବୁଝି ଯାଉ
महेश्वर ओम ब्रह्मा विष्णु ओम महेश्वर ओम ब्रह्मा विष्णु ओम महेश्वर ना भल पाठ हम देखो बहुत शिशु Dibeli kan gue. Tahu? Dibeli. Kita jangan mana Alhamdulillah. Om Brahma, Om Maheshwara, Om Brahma, Om Vishnu, Om Maheshwara, Om Brahma, Om Vishnu, Om Maheshwara. Nah. Dia. Oh, juga jangan itu. नमस्कार करो इसे झाड़ू मुंडा गोड़ मार दो नमो ठाकुर नमो गुगु नमो नमस्कार करो भाई पातु बाबा कौन बोल नहीं गलत पानी के सुना भी लगे क्या ले पानी हां छिड़ी झेव नहीं फसना हाथ के पानी मार दी नहीं सारे दे दो हां खा लेंगे छिटो तू खा ए फसना हाथ धो के जल्दी धो जा देखो हाँ तू बस कर ಎರಡು ಫುಲ್ ಅದಲ್ಲ नहीं छिटो नहीं फुल और क्या नहीं सारे दे दो नहीं पुणे चला हाँ दियो नमः ओम सरस्वती महामाये विद्यागौरलोचनं विश्वरूपे विशालाक्षी विद्यां नमस्तुते ओम जाकुन्यनु तो साराहार कमला जाशत पद्मासना जाविड़ा वरदन्नमणितकरा जा शुक्लवस्त्रबुधा जा ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिवि देवेश्वरा वन्दिता रामां परतु सरस्वती भगवती विशेषाय मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी जगत्पितमयाधरी त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रत्वं त्रिमो जगन्नाथ महामाया नमस्ते ओम बालादेवी पावकानां सरस्वती यज्ञवशदेवस्तं ओम सरस्वतीर्वोत्तमं पुष्पाणि समर्पयामि ओके ओके देवा Namo